जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, मैं नीरज धीवर, मोर चैनल नीरज धीवर ऑफिशियल में आप मन के स्वागत हे। तो संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो संगवारी हो, आज हमन बात करने वाला हन नया वीडियो में मोबाइल ऑटोपेड के पैच ला डाउनलोड कैसे करना है। तो संगवारी हो, बहुत दिन से भाई मन ह कमेंट करत रहिस हे कि जो पैच लिंक डिस्क्रिप्शन में दे रहे हो, वो डाउनलोड नहीं हो पात हे। तो संगवारी हो, ओकर सॉल्यूशन मैं लेके आ गया हूँ। तो संगवारी हो, वीडियो ला पूरा देखू, लास्ट तक देखू, तब आप मन ला समझ में आही। बिना स्किप करे देखू संगवारी हो, तभी आप मन ला वीडियो समझ में आही कैसे डाउनलोड करना है पैच ला। तो संगवारी हो, चलो चलथन अपन मोबाइल स्क्रीन में और देखथन कैसे डाउनलोड होथे पैच। संगवारी हो, सबसे पहले अपन मोबाइल फोन में यूट्यूब के जो ऐप है, ओला ओपन कर लेना है। ओपन करे के बाद में सर्च बार में जाके नीरज धीवर ऑफिशियल करके मोर चैनल ला सर्च कर लेना है। सर्च करे के बाद में संगवारी हो, मोर चैनल पहला में ही आ जी, ओला क्लिक करके सीधा मोर चैनल के मेन पेज में चले जाना है। मेन पेज में जाए के बाद वीडियो वाला ऑप्शन में पहला वीडियो आप मन ला मिल जाही। पहला वीडियो में जब आ जाओ संगवारी हो, तो मोर जो ऑप्शन है, ओला क्लिक करना है, डिस्क्रिप्शन बॉक्स में चले जाना है। डिस्क्रिप्शन बॉक्स में संगवारी जाए के बाद देख सकत हो, पैच डाउनलोड लिंक जो लिखे, ओकर नीचे में लिंक दिए, ओला क्लिक करना है। क्लिक करे के बाद संगवारी हो, थोड़ा देर वेरीफाई होही आप मन के जो मोबाइल है। तो संगवारी, ए मेर आए के बाद आप मन ला थोड़ा देर वेट करे ला पड़ही। देर लोड ली, लोड ले के बाद संगवारी देख सकत हो, आ गए लिंक के जो मेन पेज है। तो संगवारी हो, ए लिंक ह आप मन ला तीन स्टेप करे के बाद में मिलही, तीन स्टेप फॉलो करे ला पड़ही। तो संगवारी देख सकत हो, पहला स्टेप हरे, प्लीज फॉलो एट 10 सेकंड कुछ लिखे हेबे, ओला सेकंड कम होवत जात हे। कम होए के बाद में संगवारी हो, आप मन ला नीचे में ऑप्शन मिल जी कंटिन्यू के, ओला क्लिक करना है। थोड़ा देर वेट कर लू संगवारी हो, मेर आए के बाद में आप मन ला वेट करे ला पड़ही। संगवारी देख सकत हो, फिर वेरीफाई का ऑप्शन है, वेरीफाई के ऑप्शन में नीचे में स्टेप 1 ऑफ 3 लिखे है संगवारी। देख सकत, पहले कंटिन्यू ला क्लिक करना है, फिर सेकंड स्टेप आही संगवारी। सेम प्रोसेस जो पहला स्टेप में रहिस हे, वही प्रोसेस है ये दूसरा स्टेप में भी रही। और संगवारी हो, दूसरा स्टेप में सेम प्रोसेस करे के बाद में तीसरा स्टेप में घलो वही प्रोसेस रही। तो संगवारी हो, तीनों स्टेप ला पूरा कर लेव पहली। तो संगवारी हो, देख सकत हो, वेरीफाई का ऑप्शन आ गया। वेरीफाई ला क्लिक करे के बाद नीचे में स्टेप दूसरा हो गया, कंटिन्यू में क्लिक करे के बाद आप मन ला तीसरा स्टेप में आ जाना है। तीसरा स्टेप में फिर संगवारी प्लीज वेट, 15 सेकंड के जो टाइमिंग है वो हमें रही, ओला आप मन ला वेट करे ला पड़ही। 15 सेकंड जो स्टेप है ओला पूरा करे के बाद में आप मन ला पैच डाउनलोड करे के ऑप्शन मिल जाही। तो संगवारी हो, आप मन के तीसरा स्टेप घलो कंप्लीट हो चुके हे। तो संगवारी हो, चलो आगे बढ़थन कंटिन्यू में क्लिक करे के। तो संगवारी हो, देख सकत हो, एकर थोड़ा 3 सेकंड वेट करे ला पड़ही, वेरीफाई होवत हे आप मन के मोबाइल हा। वेरीफाई होए के बाद में गेट लिंक करके ऑप्शन है, वो क्लिक करना है। फिर संगवारी देख सकत हो, धुमाल स्टाइल, भोले बाबा के जो है धुमाल स्टाइल में, ओकर पैच ह डाउनलोड हो गया आप मन के मोबाइल में। फिर माई फाइल में एक्सट्रैक्ट कर देना है ओला। एक्सट्रैक्ट करे के बाद संगवारी सीधा अपन मोबाइल ऑटोपेड के जो ऐप है, ओमे आप मन ह लोड करके बजा सकत हो। देख सकत हो संगवारी, एक्सट्रैक्ट हो गया सक्सेसफुल। तो संगवारी हो, ये वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताओ। वीडियो अच्छा लगिस हे संगवारी हो तो लाइक करे बर झन भुलाओ। तो संगवारी हो, चैनल में नया हो तो सब्सक्राइब घलो कर दो संगवारी हो। मिलथन आप मन से नया वीडियो में। अभी के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।